अब कैसे बबुआ के पढ़ाई बंद भइल पाठशाला। ई कैसन सरकार निकम्मी खोलत बा मधुशाला। दिन पर दिन बिगड़ल जाता हालत उत्तर प्रदेश के। दिन पर दिन बिगड़ल जाता हालत उत्तर प्रदेश के। यही से अब हो धनिया जरूरत हो अखिलेश के। यही से अब हो धनिया जरूरत हो अखिलेश के।